ഹോർമൂസ് കടലിടുക്കിലൂടെ ഇന്ത്യൻ കപ്പലുകൾ കടത്തിവിടുമെന്ന് ഇറാൻ അംബാസിഡർ. 28 ഇന്ത്യൻ ചരക്ക് കപ്പലുകളാണ് ഹോർമൂസ് കടലിടുക്കിൽ കുടുങ്ങിയത്. 700-ലധികം ഇന്ത്യൻ ജീവനക്കാരും ഈ കപ്പലുകളിലുണ്ട്. പി ബസന്ത് വിവരങ്ങളുമായി ചേരുകയാണ്. ബസന്ത്, വളരെ ആശ്വാസമുള്ള ഒരു വാർത്തയുടെ വിശദാംശങ്ങളാണ്. എന്താണ് അംബാസിഡർ വ്യക്തമാക്കുന്നത്? നമുക്ക് മുൻപിലേക്ക് എത്തുന്ന വാർത്ത എന്ന് പറയുന്നത് ഹോർമൂസ് കടലിടുക്കിലൂടെ ഇന്ത്യൻ കപ്പലുകൾ കടത്തിവിടുമെന്ന് ഇറാൻ അംബാസിഡർ അറിയിച്ചിരിക്കുകയാണ്. നേരത്തെ തന്നെ 2 കപ്പലുകൾ കടത്തിവിടാനുള്ള ധാരണ ആയിരുന്നു. അത് അംബാസിഡർ ഇക്കാര്യം പറഞ്ഞു. തൊട്ടു പിന്നാലെയാണ് 2 കപ്പലുകൾ കടത്തിവിടുന്ന ഒരു തീരുമാനമുണ്ടായത്. ഇപ്പോൾ 28 ഇന്ത്യൻ ചരക്ക് കപ്പലുകളാണ് ഹോർമൂസ് കടലിടുക്കിൽ കുടുങ്ങിയത്. 700-ലധികം ഇന്ത്യൻ ജീവനക്കാരും ഈ കപ്പലുകളിലുണ്ട്. के साथ कंट्रोल रूम का रिस्पांस मैं बताना चाहूँगा। पिछले 24 घंटों में जो डीजी कॉम है, डीजी शिपिंग का जो कम्युनिकेशन सेंटर है 24/7 ऑपरेट करता है, वो नॉर्मल टाइम से भी करता है, नॉट ओनली इन दिस। उसमें पिछले 24 घंटों में 312 कॉल और 460 ईमेल प्राप्त हुई हैं, जो कि नाविकों के द्वारा, नाविक की फैमिली मेंबर्स के द्वारा या मैरीटाइम सेक्टर के जो और स्टेक होल्डर्स हैं उनके द्वारा प्राप्त हुए और उनके रिस्पांस भेजे गए। इस प्रकार पिछले 15 दिनों में यदि देखें तो करीब 2500 से ज़्यादा फ़ोन कॉल्स और करीब 5000 ईमेल प्राप्त हुए जिनका रिस्पांस भेजा गया। जैसा मैंने पहले ही बताया था, डीजी कॉम 24/7 ऑपरेट करता है। ये कंपनीज़ को, एम्बेसीज़ को, जो हमारी पीएनआई क्लब के इंश्योरर्स हैं उनको, सीफेयर की जो भी वेलफेयर मेजर्स हैं उनको मॉनिटर करती है। रिपैट्रिएशन, जो कल भी मैंने इसका कुछ विवरण दिया था, पिछले 24 घंटों में 30 नाविक, भारतीय नाविक को सक्सेसफुली वापस भारतवर्ष में अपने जिस जिस जगह पे जाना है वहाँ तक लाया गया। एयरपोर्ट से, विभिन्न एयरपोर्टों से, गल्फ रीजन के जो विभिन्न स्थानों से, एयरपोर्ट से सफलतापूर्वक भारत वापस लाया गया। इस प्रकार कुल रिपैट्रिएशन की संख्या 253 हो गई है। नाविकों की रिपैट्रिएशन की संख्या 253 हो गई है। एंड टू मिनिमाइज द ऑपरेशनल इम्पैक्ट ऑन मैरीटाइम ट्रेड, गवर्नमेंट कंटिन्यूज टू वर्क क्लोजली विद पोर्ट्स, शिपिंग लाइन्स एंड लॉजिस्टिक्स स्टेक होल्डर्स। पोर्ट्स को ये निर्देश दिया गया है कि शिपिंग लाइंस और कार्गो ओनर्स को राहत दी जाए। इसके विषय में मैंने कल डिटेल में भी बताया था, जिसमें एंकरेज, बर्थ हायर, एंकरेज चार्जेस होते हैं, एंकरेज चार्जेस, बर्थ हायर चार्जेस, स्टोरेज चार्जेस में रियायत भी शामिल हैं। कुछ मामलों में लीज की एक्सटेंशन भी दी गई है, ताकि यदि कोई एक्सपोर्ट कार्गो कैंसिल होता है या रिटर्न होता है तो उनको भी समायोजित किया जा सके। जैसे कि कामराजार पोर्ट लिमिटेड जो एन्नोर में है, वहाँ पे 25,000 मीट्रिक टन का बेराइट कार्गो के लिए ये व्यवस्था भी अभी इस्तेमाल हुई, और भी पोर्ट पे ऐसा चल रहा है। ये सिर्फ एक एग्जाम्पल मैंने साइट किया। जैसा मैंने कल भी बताया था, एलपीजी कैरियर्स को प्रायोरिटी बर्थिंग का इंस्ट्रक्शन है, और मेजर पोर्ट्स आर प्रोवाइडिंग प्रायोरिटी बर्थिंग टू एलपीजी वेसल्स सो दैट द कंटिन्यू द एनर्जी सप्लाई। और पिछले 3 दिनों में, करीब 3 दिनों में 6 वेसल जो कि एलपीजी कैरियर थे, वो दुनिया के डिफरेंट कॉर्नर से आए थे, नॉट फ्रॉम द गल्फ एरिया, उनको मेजर पोर्ट्स ने प्रायोरिटी बर्थिंग दी। पोर्ट्स आर ऑल्सो प्रोवाइडिंग सेफ एंकरेज एरिया फॉर लोडेड वेसल्स बाउंड फॉर गल्फ दैट आर करेंटली अनेबल टू ट्रांजिट। एंड मिनिस्ट्री continues to closely monitor the evolving situation in coordination with the Ministry of External Affairs, Indian missions, shipping companies and other maritime stakeholders to ensure safety, welfare and timely assistance to Indian seafarers. Thank you. Thank you, sir. अब मैं मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर्स के एडिशनल सेक्रेटरी ശ്രീ രൺധീർ ജയ്സ്വാൾ ജോയിന്റ് സെക്രട്ടറിയാണ് സംസാരിച്ചത്. ഇന്ത്യയെ സംബന്ധിച്ചിടത്തോളം ആശങ്കയുള്ള വിവരങ്ങളാണ്, ആശങ്കയിൽ നിന്നുള്ള ഒരു സാഹചര്യത്തിൽ നിന്നും ആശ്വാസമുള്ള വാർത്തയുടെ വിവരങ്ങളാണ് വരുന്നത്.
നിലവിൽ LPG ഉൽപ്പാദനം ഉൾപ്പെടെയുള്ള കാര്യത്തിൽ LPGയുടെ കാര്യത്തിൽ ഉൾപ്പെടെ പരിഭ്രാന്തി വേണ്ട, ആശങ്ക വേണ്ട എന്നുള്ള കാര്യമാണ് അദ്ദേഹം വ്യക്തമാക്കിയത്. അതായത് LPGയുടെ ഉൽപ്പാദനം 31% കൂട്ടിയിരിക്കുകയാണ്. ഒപ്പം പൂഴ്ത്തിവയ്പ് തടയാൻ വേണ്ടി രാജ്യത്താകമാനം പരിശോധന നടക്കുന്നുണ്ട്. ആശങ്കയിൽ വേണ്ട, ബുക്കിംഗിൽ ഉൾപ്പെടെ ആശങ്ക വേണ്ട എന്നുള്ള കാര്യവും സർക്കാർ അറിയിക്കുന്നു. ഒപ്പം തന്നെ ഇറാൻ കടത്തിവിട്ടിട്ടുള്ള കപ്പലുകൾ അത് കാണ്ട്ല തുറമുഖങ്ങളിൽ ഇറക്കും എന്നുള്ള കാര്യം അറിയിക്കുന്നുണ്ട് ഷിപ്പിംഗ് മന്ത്രാലയം. ഒപ്പം തന്നെ കൂടുതൽ കപ്പലുകൾ, ഇന്ത്യൻ കപ്പലുകൾ ഹോർമൂസ് കടലിടുക്ക് വഴി കടത്തി വരാൻ വേണ്ടിയിട്ടുള്ള കപ്പലുകൾക്ക് സഞ്ചരിക്കാനുള്ള അനുമതി കൂടി ലഭ്യമായിരിക്കും ഇറാന്റെ ഭാഗത്ത് എന്നുള്ള കാര്യങ്ങളാണ് ഇപ്പോൾ അദ്ദേഹം വ്യക്തമാക്കിയത്.